आज को 200 वर्ष पूर्वे माने 1820 मसीहा बेलू जो जगार केवल 600 रु 700 लोक बसवास कर समुद्र माछ धरी निजर जीविका निर्वाह करुथिले, जेउठी चारिआडे खाली मरुभूमि थिला, से जगह आज किपरि एते उन्नति करि पारिछि। हाँ आज्ञा, आमे दुबईर कथा कहूअछु। कौन रही यार रहस्य? आजिर भिडियो माध्यम दुबईर अतीत और वर्तमान विषय जानिबा, तेणु भिडियो को शेष पर्यंत देखंतु। दुबई एठारे रहुथिबा लोकंकर विलास व्यसन जीवन शैली अन्य कौनसी जगार देखा मिले नहीं। दुबई सहर में चारिआडे गगनचुमी अट्टालिका, सुंदर सुंदर होटेल एवं रास्तार दौड़ुथिबा लग्जरी कार देखा मिली थाए। कौन दुबई सतरे एपरी सहर जहाँ बाहर एते सुंदर देखा जाई थाए? कौन आगामी समय रे दुबई आहरी उज्जवल देखा? जेबे तैल शेष होइजिबो तो दुबईर भविष्यत कौन हेबो? कौन आगामी समय रे दुबई संपूर्ण भाव में बर्बाद होइजिबो? दुबई को नहीं मनरे उंकी मारुथिबा एहिपरि किछि प्रश्नर उत्तर जानिबा एही भिडियो रे। दर्शक बंधु, दुबईर भविष्यत विषय रे जानिबा पूर्वर एहार अतीत संपर्क रे किछि जानि नेबा। वर्तमान समय रे अधिकांश लोकं को लागि थाए कि दुबईर आय विशेष भाव में प्राकृतिक गैस और तैल क्षेत्र ही होई थाए, किंतु दुबई एही कथा को खंडन करि आसुअछि। दुबईर एक ऑफिशियल वेबसाइट हिसाब से आजिर समय रे तैल क्षेत्र दुबई मात्र 5% इनकम करुअछि। सहरर 95% इनकम नॉन ऑयल रिसोर्स रु हेउअछि। एठारे मनरे आउ एक प्रश्नवाची सृष्टि हुए कि जदि दुबई तैल रु इनकम करू नाही, तेबे सहर एते धनशाली किपरि हेउअछि? आपण जानि आश्चर्य हेबे कि आज को 200 वर्ष पूर्वे दुबई रे केवल 700 रु 800 लोक बसवास करी समुद्र रु माछ धरी निजर जीविका निर्वाह करुथिले। सेही समय रे दुबई उपरे आबुधाबीर शासन चालुथिला। परवर्ती समय रे उबैद बिन साइद एवं मखतुम बिन बुती स्वाधीनता पाई आंदोलन आरंभ कले एवं आबुधाबी ठारू दुबई को मुक्त मध्य कराइले। एहापरे ब्रिटेन दुबई उपरे शासन आरंभ कला। 1901 रे दुबई मध्य पूर्व भाग रे प्रथमे एपरी एक पोर्ट खोलिला जेउठारे कौनसी टैक्स देबाकू पड़ू नथिला। एहा द्वारा एशिया ठारू आरंभ करी यूरोप पर्यंत दुबई को एक स्वतंत्र परिचय मिलिला सत, किंतु दुबईर किछि लाभ हेला नाही। दुबई ए पर्यंत पछुआ थिला, आउ चारिआडे खाली मरुभूमि ही थिला। 1908 रे एक भयंकर झड़ आसिबा फल रे दुबईर सबुकिछि नष्टभ्रष्ट होईगला। केतेक लोक मृत्युवरण मध्य कले जे माने माछ धरी निजर जीविका निर्वाह करुथिले। 1929 बेलकू परिस्थिति आहुरी गंभीर हेबाकू लागिला। वर्ष 1938 रे जेबे तैलर संधान मिलिला तो सारा दुनियार नजर साउदी अरब आड़कू गला। किछि वर्ष पर्यंत दुबई को केही ध्यान देले नाही। वर्ष 1966 रे दुबई रे मध्य तैलर संधान मिलिला, आउ एहिठारू ही दुबई विकास पथरे अग्रसर हेबाकू लागिला। धीरे धीरे दुबईर आय बढ़िबाकू लागिला। दुबई रे तैल भंडार तो मिली सारिथिला, किंतु एते अधिक नुहे। एपरि स्थले दुबई रे आबुधाबी इन्वेस्ट आरंभ कला। दुबई रे इंफ्रास्ट्रक्चर, रेलवे, रोड एवं नेटवर्क रो विस्तार हेबाकू लागिला। 1990 दशक रे दुबई को एक भिन्न परिचय मिलिला। एठारे शिपिंग पोर्ट एवं एयरपोर्ट निर्माण करागला, आउ दुबईर राजा एहाकू टैक्स फ्री जोन घोषणा कले। दुनियार विभिन्न कंपनी माने दुबई रे इन्वेस्ट आरंभ करिबाकू लागिले। केतेक कंपनी मध्य दुबई रे निजर ऑफिस खोली देले, आउ एसबुर पैसा दुबई को आबुधाबी रु मिलुथिला, आउ आबुधाबी तैल भंडार रु प्रचुर आय करुथिला। एपरि स्थले दुबई परोक्ष भाव में हेउ पछे तैल उपरे निर्भरशील थिला, आउ जेबे दुबई उपरे कौनसी संकट आसे तो आबुधाबी ताकू रक्षा करुथिला। वर्ष 2008 रे वर्ल्ड फाइनेंशियल क्राइसिस द्वारा दुबई बर्बादीर द्वारदेशरे पहुंची जाइथिला। सेही समय रे आबुधाबी $10 बिलियन दे दुबई को बंचाइथिला। वर्तमान समय रे 1.5 कोटी रु 2 कोटी पर्यंत पर्यटक दुबई को परिभ्रमण पाई जाइथांती। टूरिज्म इंडस्ट्री दुबईर जीडीपी रे सबुठारु मुख्य भूमिका ग्रहण करिअछि। एहा व्यतीत दुबईर रियल इस्टेट बिजनेस मध्य तीव्र गति रे वृद्धि हेउअछि। दुबईर गोल्ड मार्केट विश्वर सबुठारु बृहत मार्केट भाव में जणा जाए। कम्युनिकेशन, आईटी, मैन्युफैक्चरिंग, होटेल एवं कंस्ट्रक्शन परि क्षेत्र रे मध्य दुबई बहुत भल इनकम करुअछि, किंतु दुबई को तार भविष्यतर चिंता हेउअछि। दुबई केवल टूरिज्म इंडस्ट्री पर निर्भर होई रहिबाकू चाहू नाही। एहार कारण हैला कि दुबई रे केतेक बृहत प्रोजेक्ट निर्माण करा जाउअछि, आउ एबे दुबई प्रत्येकटी क्षेत्र रे प्लानिंग हिसाब रे आगु को बढ़ुअछि। काहेकि ना वर्ष 2010 दशक रे दुबई रे $1 बिलियन रो केतेक प्रोजेक्ट फ्लॉप होई जाइथिला। सेथिरे पाम जेबेल अली एवं पाम डियारा आइलैंड शामिल थिला। एहा व्यतीत 2021 रे दुबई एक्सपो मध्य फेल हेबार प्रमाणित होई अछि। विगत किछि वर्ष हैला दुबई एही एक्सपो प्रस्तुत करुथिला। दुबई आशा करुथिला कि एही एक्सपो द्वारा से सारा दुनियार कंपनी मानकू आकर्षित करि परिबो, किंतु एही एक्सपो केवल एक टूरिज्म स्पॉट भाव में प्रमाणित हैला।
ଆଉ ଅନୁମାନ ଠାରୁ 57% କମ୍ ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ ଦୁବାଇକୁ ମିଳିଲା। ଏକ ସମୟରେ ଦୁବାଇରେ ରିଅଲ ଏଷ୍ଟେଟ୍ ମାର୍କେଟ ବୁଡ଼ିବାକୁ ଲାଗିଥିଲା। 2010ରେ 10 କୋଟି ଟଙ୍କାରେ କିଣାଯାଇଥିବା ଜାଗାର ମୂଲ୍ୟ ଏକ ଦଶକରେ ହ୍ରାସ ପାଇ 4 କୋଟି ହୋଇଯାଇଥିଲା। ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖିବାକୁ ଗଲେ ଏଠାରେ କେବଳ 15% ଲୋକ ହିଁ ମୂଳ ନିବାସୀ ଅଟନ୍ତି, ଆଉ ବାକି 85% ଲୋକ ରୋଜଗାର ପାଇଁ ଦୁନିଆର ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ କୋଣ ଅନୁକୋଣରୁ ଏଠାକୁ ଆସି ରହିଛନ୍ତି। ଦୁବାଇରେ ଏକ ମ୍ୟୁଜିୟମ ଅଫ୍ ଫ୍ୟୁଚର ନିର୍ମାଣ କରାଯାଉଅଛି, ଯେଉଁଥିରେ ଦୁନିଆକୁ ଫ୍ୟୁଚରର ଜିନିଷ ଦେଖିବାକୁ ମିଳିବ। ଆର୍ଟିଫିସିଆଲ ଇଣ୍ଟେଲିଜେନ୍ସ ଠାରୁ ଆରମ୍ଭ କରି ଭବିଷ୍ୟତର ରୋବଟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସବୁକିଛି ଆଡଭାନ୍ସ ଓ ମଡର୍ଣ୍ଣ ହେବ। ଦୁବାଇରେ ଏକ କ୍ରିକ୍ ଟାୱାର ନିର୍ମାଣ କରାଯାଉଅଛି, ଯାହାର ଉଚ୍ଚତା ବୁର୍ଜ ଖଲିଫା ଠାରୁ ମଧ୍ୟ ଅଧିକ ଉଚ୍ଚା ହେବ। ବିଗତ 2 ବର୍ଷରେ ଦୁବାଇରେ ରିଅଲ ଇଷ୍ଟେଟ୍ ବିଜନେସ୍ ମଧ୍ୟ ତୀବ୍ର ଗତିରେ ଆଗକୁ ବଢ଼ୁଅଛି। ରୁଷ ୟୁକ୍ରେନ ଯୁଦ୍ଧ ହେବା ଫଳରେ ମଧ୍ୟ ଦୁବାଇକୁ ଫାଇଦା ମିଳିଅଛି, କାରଣ ଦୁଇ ଦେଶର କେତେକ ଶିଳ୍ପପତି ନିଜର ଦେଶ ଛାଡ଼ି ଦୁବାଇରେ ରହିବା ଆରମ୍ଭ କଲେଣି। କିନ୍ତୁ ଏହାକୁ ଟେମ୍ପୋରାରୀ କୁହାଯାଉଅଛି। ଅନୁମାନ କରାଯାଉଅଛି ଯେ ନିଜ ଦେଶର ସ୍ଥିତି ଠିକ୍ ହେବା ପରେ ସେହି ଶିଳ୍ପପତିମାନେ ଦୁବାଇ ମାର୍କେଟରୁ ନିଜର ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ ଉଠାଇ ନେଇପାରନ୍ତି। ସମୟ ହିସାବରେ ଦୁବାଇକୁ ନିଜର ଫରେନ୍ ପଲିସିରେ ମଧ୍ୟ ପରିବର୍ତ୍ତନ କରିବା ଆବଶ୍ୟକ। ଦେଖିବାକୁ ଗଲେ ଦୁବାଇର ସମସ୍ତ ବିଦେଶୀ ନିଷ୍ପତ୍ତି ୟୁଏଇ ସରକାର ଓ ଆବୁଧାବି ଦ୍ୱାରା ନିଆଯାଉଅଛି। ଦୁବାଇ କିଛି ସମୟ ହେଲା ଇରାନ ଓ କେତେକ ଆଣ୍ଟି ସାଉଦି ଦେଶମାନଙ୍କର ଟାର୍ଗେଟରେ ମଧ୍ୟ ରହିଅଛି। ଇରାନ କେତେଥର ଦୁବାଇକୁ ଧମକ ମଧ୍ୟ ଦେଇଅଛି। ଏଠାରେ ମହିଳାମାନେ ସୁରକ୍ଷିତ ଅଟନ୍ତି, ଆଉ ସେମାନଙ୍କ ଉପରେ ସାଉଦି ଆରବ ପରି ପ୍ରତିବନ୍ଧକ ଲଗାଯାଏ ନାହିଁ। ଆଉ ଏକ କଥା ଯାହା ଦୁବାଇକୁ ସ୍ୱତନ୍ତ୍ର କରାଇଥାଏ, ତାହା ହେଲା ଏହାର ଜିରୋ ଇନକମ୍ ଟ୍ୟାକ୍ସ ପଲିସି। କିନ୍ତୁ ଅଧିକା ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦୁବାଇ ଏହି ପଲିସିକୁ କାର୍ଯ୍ୟକାରୀ କରିପାରିବ ନାହିଁ। ଦେଶର ନାଗରିକମାନଙ୍କୁ କିମ୍ବା ପର୍ଯ୍ୟଟକଙ୍କୁ ଖୁସି କରିବା କିଛି ବଡ଼ କଥା ହୋଇନଥାଏ। ଏକ ସହର କିମ୍ବା ଦେଶକୁ ଚଳାଇବା ପାଇଁ ଅର୍ଥର ଆବଶ୍ୟକ ହୋଇଥାଏ, ଆଉ ଟ୍ୟାକ୍ସ ହିଁ କୌଣସି ଦେଶର ରେଭେନ୍ୟୁ ସୋର୍ସ ହୋଇଥାଏ। 2023ରେ ଦୁବାଇରେ ଇନକମ୍ ଟ୍ୟାକ୍ସ ଲାଗୁ କରିବାର ମଧ୍ୟ ଖବର ସାମ୍ନାକୁ ଆସିଥିଲା। ଅନ୍ୟ ଦେଶ ତୁଳନାରେ ଇନକମ୍ ଟ୍ୟାକ୍ସ କମ୍ ହେଉ ପଛେ ଦୁବାଇକୁ ତାର ନାଗରିକମାନଙ୍କ ଠାରୁ ମିନିମମ୍ ଟ୍ୟାକ୍ସ ନେବା ଦରକାର। ତା ସହିତ ଦୁବାଇ ଏଜୁକେସନ ହବ୍ ପାଇଁ ମଧ୍ୟ ପ୍ଲାନିଂ କରୁଅଛି। ବର୍ତ୍ତମାନ ସମୟରେ ହାୟର ଏଜୁକେସନ ପାଇଁ ଯୁବପିଢ଼ିଙ୍କର ଅଧିକାଂଶ ପସନ୍ଦ ଆମେରିକା, ଅଷ୍ଟ୍ରେଲିଆ, କାନାଡା ଏବଂ ଇଂଲଣ୍ଡ ହୋଇଥାଏ। ଯଦି ଦୁବାଇ ଏକ ସୁନ୍ଦର ଏଜୁକେସନ ହବ୍ ପ୍ରସ୍ତୁତ କରିନିଏ, ତ ପ୍ରତ୍ୟେକ ବର୍ଷ ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ ଏଠାକୁ ଉଚ୍ଚଶିକ୍ଷା ପାଇଁ ଆସିପାରନ୍ତି, ଯାହାଦ୍ୱାରା ଦୁବାଇର ଜିଡିପିରେ ମଧ୍ୟ ଆହୁରି ବୃଦ୍ଧି ଘଟିବ ଏବଂ ଦୁବାଇର ଭବିଷ୍ୟତର ଚିନ୍ତା ସହଜରେ ଦୂର ହୋଇପାରିବ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆପଣଙ୍କୁ କ'ଣ ଲାଗୁଛି? ଦୁବାଇକୁ ଟୁରିଜିମ୍ ଏବଂ ଅଏଲ ସେକ୍ଟର ବ୍ୟତୀତ ଆଉ କେଉଁ କେଉଁ କ୍ଷେତ୍ରରେ ଅଧିକ ଦୃଷ୍ଟି ଦେବା ଆବଶ୍ୟକ? ବନ୍ଧୁଗଣ, ଆଜି ପାଇଁ ଏତିକି। ଭିଡ଼ିଓଟି ଯଦି ଭଲ ଲାଗିଥାଏ ଗୋଟିଏ ଲାଇକ୍ ଓ ସେୟାର କରି ଆଗକୁ ଏହିପରି ଭିଡ଼ିଓ ଦେଖିବା ପାଇଁ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରି ଅଲ୍ ନୋଟିଫିକେସନକୁ ଅନ୍ କରି ରଖିଥାନ୍ତୁ। ପୁଣି ଦେଖା ହେବ ଆଉ ଏକ ନୂଆ ଭିଡ଼ିଓରେ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।